तो संगवारी हो, मैं अभी नहा धो के आ गे हूँ अउ मैं हा रेडी होवत हूँ। काबर रेडी होवत हूँ, ओहू बताहूँ। अभी बजत हवय, के बजे हे? 11, 11 बजत हे अभी। अउ मैं नहा धो के दे बाल सेट करत हूँ, काबर कि मोला जाना हे, जो महतारी वंदना वाला पैसा मिलथे ना, ओखर केवाईसी करवाना हे। मैसेज भी आए रहिस हे अउ सरपंच भी कल आके बोलिस हे कि सबके होगे गाँव म, तोरे बस बचे हवय, अइसे करके। अउ इही महीना बस होही करके बताइस हे भाई, अउ 2 दिन बचे हे, अइसे कहिके भी बताइस हवय। तो करवा ले, वरना तोला नहीं मिला, अइसे करके। तो मैं फटाफट से तैयार हो जाता हूँ। अलवा जलवा तैयार हूँ, एकदम रेडी नहीं हूँ, काबर कि मोला लोकली यहीं जाना है, अंते नहीं जाना है। तो बाल वाल ला तो सेट करेच ला पड़ही ना, तो ये मन ला सेट कर लेता हूँ, ओखर बाद जाहूँ मैं हा केवाईसी करवाए, वहाँ भी जाके वीडियो आप मन ला दिखाहूँ, अगर बन पाही तो बनाहूँ, नहीं होही तो आके बताहूँ का होइस हे, ठीक है। तो चलो मैं फटाफट से तो संगवारी हो, मैं रेडी हो चुके हूँ अउ अब निकलता हूँ फटाफट। तो जेन तरफ मैं गे हूँ ना, ओही साइड में मोर बाबू के स्कूल रहिस हवय अउ ओकर छुट्टी के भी टाइम हो गइस हे, तो मैं सोचे हूँ ओहू ला ले आता हूँ। चलो दिखाता हूँ मैं हा। नहीं है क्या? कैसे नहीं निकल रहे थे? हैं? ले आके मेरे कार रपक गे। ये वाला नहीं। कुछ नहीं मिला, चल। आते ही शुरू। क्या आ? भात खाबे, चल। और रख दे बेटा। भात खा लेबे ना, ओखर बाद खा लेबे। हाँ, भात खाए के बाद ना खा लेबे। देखो मेरा प्लान। संगवारी हो, ये क्यूट क्यूट बच्चा हमला रास्ता में पड़े हुए मिलिस हवय। अगर आप मन ला भी ये बच्चा चाहिए तो का करना पड़ही? वाला ऐप से डाउनलोड कर लो, ओमा जाके फ्री ये बच्चा ह मिल जाए। चल पकड़। दुरु, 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 दुरु। हाँ, देख। पहन ले। हाँ। तो संगवारी हो, जेला जेला चाहिए, फटाफट से जाओ और डाउनलोड करो ऐप ला, तो फिर ये बच्चा फ्री में आप मन ला मिल जाए। हमला रास्ता में पड़े हुए मिलिस। अरे तो आप मन ला चाहिए तो का डाउनलोड करो। तो अभी मैं गे रहे हूँ केवाईसी करवाए बर, तो केवाईसी नहीं होए इस समय, काबर कि सर्वर प्रॉब्लम रहिस हे, बाद में आबे करके बोले हवय, फिर दोबारा जाए पड़ही। बार बार जवाई अच्छा लगे नहीं। मैं हाँ, सर्वर प्रॉब्लम है, वो प्रॉब्लम है, ये का प्रॉब्लम है तेन मैं तो नहीं जाना, लेकिन उमन बोलिस हे हमन फोन करबो, त आबे त फिर हो जाही करके। 5 मिनट के काम है के बोलिस हवय। अब 5 मिनट के रहे चाहे 10 मिनट के रहे, 1000 के सवाल है, जाए पड़ही भैया। तो संगवारी हो, देख सकत हो मोर बेटा अभी आइस हवय, ओखर काम ला देखो, पूरा सब तरफ ना कपड़ा उपड़ा मन ला पहिनिस हवय, अपन खुद से पहिना, अपन पसंद के, अउ पहिनिस त ये हालत कर दिस रूम के, सब तरफ कपड़ा मन ला ऐसे ना फेंक देथे। जे बार कपड़ा उपड़ा चेंज करही ना, पूरा ऐसे बिखेर के निकल लेथे, मोर काम ला पूरा बढ़ा देथे। तो चलो फटाफट से एला मैं ह सकेल लेथव। ये ओखर ड्रेस हरय, स्कूल ड्रेस। ओखर साथ में कतका सारा कपड़ा मन ला फेंके हे, देख सकत हो। अउ ये हरय ओखर कपड़ा वाला थैला। ओखर बाद ना अलग से एक ठो थैला में रख दिए ओखर कपड़ा ल, काबर कि ना वो सबके कपड़ा या फिर फेंक देथे, अगर ओखर अलग से नहीं रखबे त। तो बच्चा मन बर अक्सर ऐसे ही रखना चाहिए, काबर कि ओमन ह नइ रहिबे ना त ढूंढथे, त पूरा बिखेर देथे। तो ओखर लिए अलग से मैं रखे हवं एक ठो थैला में ओखर, एक ठो में ओखर पापा के लिए। मैं जात हूँ दुकान, काबर कि मैं दुकान जाहूँ ना, तो ओखर पापा ह जाही गाँव। वो जो मतदाता सूची वाला अभी जो का का चेंज करवा भरवा के ना, तो वो सब मतलब भर के ओहर लेगत हे फॉर्म ला, अउ गाँव में दे के आही। तो मैं ओखर आवत ले जात हूँ, रही हूँ दुकान में, ओखर बाद मिलत हूँ अपन से। तो संगवारी हो, ये देखो बाजार गए हवे सब्जी। तो मैं है ना कुछ स्पेशल सब्जी मंगाए रहे हूँ, और 2-3 हफ्ता से मंगावत रहे संगवारी हो। चलो देखथन लाए हे कि नहीं लाए हे। तो संगवारी हो, यहाँ पर मैं चटाई बिछा लेथव अउ का का लाए हे तेला आप मन ला भी दिखात हव निकाल के। तो ये हरय बर्रे भाजी। छत्तीसगढ़ में बर्रे भाजी अमठा वाले ना बहुत फेमस हे। आप मन खाए हव कि नहीं? और ये लाए हवय मस्त फ्रेश मूली। मूली ह अभी ठंडा के दिन में कतका मस्त आथे, देखत हव चकचक ले उज्जर दिखत हे मस्त ना, हरा हरा धनिया। और यहाँ पे लाए हवय गांठ गोभी, नहीं, पत्ता गोभी। और सब सब्जी ला जरा मैं निकाल लेथंव, ओखर बाद दिखाथंव मैं जेन मंगाए हंव तेला लाए हे धन नहीं संगवारी हो। आज नहीं लाए होही ना तो मैं मंगवाबे नहीं करंव ओखर मेर अब। तो फाइनली संगवारी हो, ये देखो मैं मंगा रहे हंव मछली खोइला। तो संगवारी हो, ये तरफ देख सकत हो, मैं ओला बनाए बर सब सामान ला रेडी कर ले हव। ये हरे प्याज, टमाटर, मिर्ची, मेथी और ये तरफ पानी गरम करत हव। येला पानी में ना, गरम पानी में धोहूँ, तो एमा जो भी पैरा वैरा चिपके रहिथे ना, ओहा निकल जाही करके। और ये तरफ रखे हव मैं लहसुन, अउ एमा ना लाल वाला एक दो मिर्ची डालहूँ सूखा वाले, अउ ओला पीस के मस्त टेस्टी से चलो बनाथंव। आप मन ला बनाए के बाद दिखाहूँ कैसे बनिस हे, ठीक है। तो चलो संगवारी हो, फटाफट से मछली ल मैं गरम पानी में धो लेथंव। ओखर बाद एला अच्छा से धोए के बाद ना बनाहा, जब एमा से सब कचड़ा वचड़ा निकल जही। तो पानी अभी बहुत ज़्यादा गरम रहिस हे, ओखर बाद भी मैं एक एक करके निकालने हव, काबर कि ज़्यादा टाइम तक डुबा के रखतेंव ना, तो ओह ना छरियाए लगतिस, ज़्यादा मुलायम हो जातिस, त निकाले में परेशानी होतिस। तो ये देख सकत हो कतना मस्त दिखत हेवय। मस्त तड़का लगा लेथंव मेथी के, ओखर बाद डाल दव मिर्ची, प्याज अउ एला हल्का से ना मुलायम सॉफ्ट होने तक फ्राई कर ले हव। त संगवारी हो, ये लइका ह ना पहले नई खांव कहत रहिसे, अभी ओ तो गरम हवय दो, भात के साग गरम है। अब अभी खुशबू ला सूंघ के आथे, खाहूँ कहिके। खुशबू आ रही। संगवारी हो, फाइनली मोर इंतजार के घड़ी खत्म हो गई और मोर मछली खोइला के सब्जी बन के तैयार हो गई। हमर भाषा में एला कहिथे मछली के सुकसी या मछली के खोइला। तो मैं बना लिए हूँ और आप मन ला पसंद है कि नहीं, कमेंट करके जरूर बताओ। कौन कौन खाथव संगवारी हो, सही सही बताओ, और कौन कौन नहीं खावा, इहो बताओ भाई। और मैं तो खात हूँ और बहुत दिन से मंगात रहे, ओकर बाद ऐसे काबर कि मोर हस्बैंड जी ह नहीं खावे, तो वो ह ना भूल जात रहिस लाए बर, बाजार जात रहिस। त आज मैं जाए के पहले फिर याद दिलाए हूँ कि आज लाना है, मतलब लाना है, तब जाके लइसे। तो चलो मोर सब्जी बन गए, आप मन ला दिखात हूँ कैसे बनी हवय। तो संगवारी हो, एमा मैं डाले हूँ मूली, काबर कि मूली वाला भी टेस्ट बहुत अच्छा आथे। मोर दादी ह इसने बनावे, मोला बहुत पसंद आवे। तो मोर सब्जी फाइनली रेडी हो चुके हवय। तो आज के ब्लॉग ला यही खत्म करथन, मिलथन कल अगले ब्लॉग में और ऐसे ही इंटरेस्टिंग बातें हम आपके साथ शेयर करबो। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बता दहा, और सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब जरूर करना है, ठीक है। चलो बाय।